को। सुनो भाई, उस टाइम पे झगड़ा बन गया जिस टाइम पे बंटवारे घले। तेरे दादा की बात है, तू तो खैर बेरा नहीं है, पर तेरे बाप ने जरूर बेरा हो। होया था, होया था बाबा। गलत है बुझा। अरे! अरे! अपना कमाल दिखा। जी बोल राम। हाँ। रामा के पाछे। अरे भाई। रामा के पाछे। आगे। एक सै दो। राम देख के भाई। बैठा बहुत बढ़िया, बीच में। ये नू बता दे, कौन से देव की सवारी? हाँ। हटना नहीं है। कौन सा देवता? नाम बताना। भूत है, प्रेत है? सभी को जय बाबा की। सभी बिजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। बोल मौनिया साहब का दरबार की, बोल चांदनी चौक मिट्टी का ढेर की, राम राम। हर राम राम। हर राम राम। अच्छा। अच्छा। ठीक ठाक हो? हाँ, ठीक ठाक हो। हाँ? ठीक नहीं है, लड़ाई मची गई तेरी भी। और कौन सा आसन है? हाँ बाबा, फरमानिया कुछ। अच्छा, फिर सब ठीक ठाक है? हाँ, ठीक है। सब घर परिवार सब ठीक है? आशीर्वाद। भाली। भाली। भाली है बाबा। भाली। हाँ, रोहतक पार कर। भाई, भाली भी दो सै। आनंदपुर, भाली आनंदपुर। हाँ, है ना दो? हाँ। भाली दो बताए। यो रोहतक नहीं कहा है? हाँ, रोहतक। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, बिरादरी के है? चमारा है बाबा। चमारा। हाँ बाबा। हाँ बाबा। वो देखो के देखो आते मर गए। नु कह लाचारी पर्वत तै भारी। बंगला बिका दिया तुमने। अर बंगला तो जी बनता, नु कह परेशानी, अर परेशानी में यो बंगला गा दिया, अर परेशानी में यो बंगला बन गया। दो पैसे का रोजगार बनाया भगवान ने, अर बनते बनते काम बिगड़ गए। बताइए। ठीक है बाबा। हैं? ठीक है बाबा। मैं ये छोरे ने हटा दे, मुकरोली आले ने, इसने बिठा लिया। हाँ, बैठो, बैठो, बैठो। तू बैठ। इसके बाप का नाम वजीर है, तेरा कोई सी बात नहीं। हैं? अनिल। अनिल। देखो, नू क्या करे? देखो, माफ कीजिए, हम नू नहीं कहते ना। पहले तो उसकी उछल है, फिर उसने बिठा लिया। कुछ बात उसने नहीं बेरा हो। हाँ, जो बात। वाह। वाह, एक भाई ये, आई उरे ना। अरे पापा ने बिठा लो। जी, नाम है। वजीर के बाप का नाम क्या है? रामदास है। हैं? रामदास। इब ले वजीर की ये सुन ले कहानी। बड़े विपता पड़ी और चोट भी लाग गई और दूसरे दूसरे घल गए शरीर में। बताइए भाई, कोई ऑपरेशन हो रहा है, क्या हो रहा है? देख, मैंने तो पूछा हो रहा है ऑपरेशन। हैं? हो रहा है। गलत तो नहीं बताई? रात का ऑपरेशन हो रहा है, गलत तो नहीं आई? हाँ, ठीक है। वजीर का नाम लिया, वजीर की पूछा ले। फिर यो हिस्सा वजीर का है, और भी तो था हिस्सा भाई, वो भी था। हाँ। और भी हिस्सा था, मेरा और भी हिस्सा था। बाहर है बाबा। हाँ, बाहर है। मन्नै नू कही है, वजीर के बाटे यो आ रहा था, और भी है? एक और है बाबा, और भी है ना? हाँ, एक और है। सुनो भाई, उस टाइम पे झगड़ा बन गया, जिस टाइम पे बंटवारे घले, तेरे दादा की बात है, तू तो खैर बेरा नहीं है, पर तेरे बाप ने जरूर बेरा हो। होया था, होया था बाबा। गलत है पूछा? फिर मेरी बात सुन ले, हो गए 5-7 साल, एक बेटी के परेशानी बढ़ गई। कौन सी है भाभी? घणी थी, घणी है। हाँ? हाँ, या ना करा कर, वो नू नू मत करो। घणी है। हाँ, नू बोल। और बेटी तो मैंने कह दी भाई, बहू ने भी बेटी कहूंगा, माँ ने भी कहूंगा, दादी ने भी कहूंगा, बेटी कौन सी? ए भाई, तेरी माँ का बनेगी, तेरी बहू का बनी, कोई बेटी और थी, बाहर बेटी उसका बनी, किसका बनी? परेशानी तो घरवाली का ही बनती है। तेरे घर वाली। मैंने गलत कही है भाई? ना, ठीक है। अच्छा, फिर नू कह, अगर भाई नू कह, देखो, कई बारी कहते कुआते मर गए, नू कह नाड़ हाल गई तो घर हाल गया, भूत खेल गया तो पूत खेल गया। यो नाड़ किसकी हाल है भाई? मतलब है किसी की यो गां भी बोल रहा है भाई, गां की भी बुझा दूंगा भाई। हाल लो बाबा। हैं? हाल है ना? हाँ। बिठाओ भाई, गां की बुझा, सुनो पहले मेरी बात सुनो। गाय बंध रही है ना? हाँ। एक तो भैंस मरी थी। मरी, मरी। भैंस मरी भाई, और फिर यो गावड़ी भी बेकार हो ली, ये गावड़ी भी बेकार हो ली। गलत हो तो बता दे। गावड़ी के धोरे सांप लिकड़े भाई, गावड़ी के धोरे सांप के के काम? कद लिकड़े? मन्ने तो बुझा दे दी गावड़ी की, कही थी भाई, भगत ने कही थी या बात, कही थी ना? कही थी बाबा। गावड़ी की बुझा दी, ठीक है। लिकड़े थे। सांप लिकड़ा था, ये गावड़ी दोहराई हुई है। हाँ, हाँ की हाँ मत करो भाई। नाट जा, नाटण तो नाट जा। हाँ। गौतम, थोड़ी पीछे हो। बहुत सुथरी बात कही। पीछे हो। मेरी बुझा कोई फेल नहीं कर सकता। देखो, देश के भगत है, देश के सिर भारी है, सिर का सिर भारी है भगता के। मेरे ताई, मैं हूँ छोटा सा पिता, सारे भगत मने एक से है भाई। भगत भी और समय है, मेरे ताई सब एक से। नू कह रहा पांच आंगली, पांच आंगली है तो छोटी बड़ी, पर मेरे ताई भगत भैया सब पांचों आंगली एक साथ। सांप के बच्चे लिकड़े थे भाई, और सांप भी लिकड़ लिए। कई बारी बूझ ले, अपनी माँ तो बूझ, अपनी घराली तो बूझ, सांप के झूठी बात हो तो बता दी, पहले नहीं होती। काकी सांप लिकड़े का तो रह गए। आड़ा घर में आड़ा की तू आड़े आ जाई, बाल्टी ने तो दे। उरे ना आ जाई ने। ये यार, ये भी देखे, मैं जो बात बूझा बताऊं, हाँ ना बताऊं, मैं सही बात है कि ना? क्यों जी? हाँ भाई। न्याय न्याय बात है। बुझा फेल नहीं कर दूंगा भाई। आ जाई ना उरे ना। अन्ना खा गया मेरे, होने दूंगा। उरे ना तू आ। गावड़ी धोरे सांप, सांप के बच्चे लिकड़ेंगे। शेर में लिकड़िया हुआ, सानी में लिकड़िया हुआ। सांप के बच्चे। भाई, डाटो थे, या बात बुझा। सुन भाई, डाटो। भाई, पंचायत सुनाइए तो, डट भाई। ठीक है, बोल। ईब नाट गया था छोरा, नाट का हाँ भरनी बेकार है। देखो, तोलो फिर बोलो, जो बात। अच्छा, ये मेरी बात सुन ले, भगत तक क्यूकर मिला भाई इस तरह? और चार छड़चार क्यूकर होई इस तरह? वीडियो ही देखी थी बाबा फोन में। क्या देखी थी? फोन में देखी थी वीडियो। अच्छा, पहली बार आया होगा तेरे घर? हाँ। माला में बुझा दी थी? हाँ, दी थी। माला में घर आया था भगत की? ना, मेरे पास मिले नहीं थे। कित मिला था, मन्ने तो बता। रोहतक। रोहतक मिल गया भगत, तो माला में बुझा दी थी। हाँ, दी थी। तेरे घर का इतना पानी नहीं पिया होगा, ना चाहे तेरी चाय पी होगी। ना पी। और बुझा वो बताऊंगा, काना के कीड़े झाड़ दूंगा, जा। देखो, भगत बहुत से है, भगता ना ऊध का बेरा, ना सूध का बेरा ना। फिर कहूँ मैं, फिर कहूँ, नाड़ हाल गई तो घर हाल गया, भूत खेल गया तो पूत खेल गया। बिठाओ भाई छोरे। अरे बहन चोद। यानी माता दूतनी की। राम राम। फेर बोलो राम राम। फेर बोलो राम राम। हाँ, हाँ भाई, कित बैठे हो? बाली गाम में बैठे। हाँ, बाली गाम। रोहतक पार करके। हाँ, सुनो भाई, बाली गाम में एक भगत होया करता, मंदिर में बैठा रहा करता। हाँ भाई, बताओ। बताइए भाई, पुराना बूढ़ा था, कम से कम 70-80 साल हो गए। पुराना बूढ़ा था, भगत होया करता, झाड़ा झपटा दुनिया लगाणा आया करता। तेरे पापा में याद है। कोई मंदिर था भाई आड़े? न्यू कह दादाजी का भूमिया खेड़े का। नहीं बेरा तो टाल मार दी। इनका याद कोना बाबा। भाई, मंदिर सै इस गाम में, किस तरह याद नहीं है? मंदिर सै इस गाम में। मंदिर के दाम पर बाबा। सुन भाई, जिब मन्नै नू कह दी, बाली गाम, सुन मेरी बात, बाली गाम में चमारा का, धणका का और चूड़ा का, वे भी उस टाइम पे न्यारे न्यारे थे। ठीक सै, न्यारे न्यारे थे, पर वो चूड़ा में एक भगत था। बाद में काम हुआ। ना, ना, मर लिया वो तो, मर लिया होगा तो बेरा ना, पर बूढ़ा भगत था, बूढ़ा भगत था। मन्नै के कही है, मंदिर में बैठा रहा करता। देखो, पहली बात तो अपना में के होया करता, मांग ले खा ले, हैं? अरे भाई, गरीबी बहुत थी उस टाइम पे, गरीबी बहुत थी उस टाइम। मैं 80 साल की बात बताऊं, गरीबी बहुत थी। हाँ, देखो, पतला सा आदमी था, नाम भी आ जाएगा ना, नाम भी दे दूंगा। और वो खेड़े का भूमिया। उस टाइम पे लोगां की भैंस भी मरी है, आड़े भी भैंस मरी है, ठीक है। और भाई, लोगां की भैंस मर, झाड़े झपटे लगा दिया करते, दूध भी ना दिया करती ना, तो वो आदमी झाड़ा लगाया। लगो भाई, दूध। मन्नै तो भाई देख, मेरी बात सुन ले, भगत का नाम लिया है, थारा दादा हो, ताऊ हो, मन्नै नहीं बेरा, पर मन्नै भगत का नाम लिया। बाबा के। बाबा के नाम था बाबा उसका। इनका तो ताऊ था। ताऊ होगा, मन्नै नहीं बेरा, मन्नै भगत की बता दी। हाँ, बाबा। भगत की बता दी मन्नै। वो तो बुद्ध करे बाबा। मन्नै बताई है भगत की। हाँ, हाँ, बाबा। ये मन्नै नू बूझी है, मर गया कि जीवै है? मर लिया। मर लिया। गलत बताई, सही? हाँ, ठीक है बाबा, सही है। फिर या दूसरी बात भाई, इस मकान नै बणे कितने दिन हो गए, बताइए? क्या साल हो गया? 8.5 साल। 8.5 साल, 8.5 रुपये तो सुनी है मन्नै, साढ़े तो मन्नै सुनी है। हाँ, मन्नै तो आज ही सुनी है, 8.5 रुपया। मन्नै तो सुनी है। क्या कहा? 8 साल हो गए, 9। 9 साल हो गए, नू बोल। उस टाइम पे मेरी बात सुन ले, वो बूझा बताऊंगा कितनी साल का हो गया तू छोरे, तू बुद्धि मानी करते रहा बाप। 33 साल का। हैं? 33 का। 33 साल का। तू पेट में था, उस टाइम पे तेरी माँ का हरकत हुई थी। वही थी जी। हैं? वही थी बाबा। 33 साल की बूझा दे दी भाई। हाँ। ठीक है, ये मन्नै नू पूछ लिए भाई, कापड़ियो सुन लो, मन्नै हरकत की बता दी और अगली ने हाँ भर ली, भर ली ना, वो हरकत नू बता दे, नहीं तो मैं बताऊंगा ना तो ये बताऊंगा। गलत तो नहीं बताई पंचा? हरकत क्या है? हाँ भाई, डॉक्टर धोरै जाओगे तो डॉक्टर अपनी बतावैगा, और भूत आला धोरै, भगत धोरै जाओगा तो भगत अपनी बतावैगा। इसने झाड़ा झपटा लगाया हो या डॉक्टर लगाया हो? झाड़ा झपटा लगवाया था। झाड़ा भी लगवाया था। पड़ गई थी। हाँ। पड़ गई थी महाराज, पड़ गई थी। के करा था, मन्नै बताओ खुद। झाड़ा लगवाया था, डॉक्टर गई थी। उस टाइम पर के करेगा था वो? डॉक्टर गई थी। सुनो भाई, मैं बताऊंगा। या बीरबानी मेरे आगे बोल सके, कितने साल की होगी? 10 साल की होगी। 79, 65, 60 साल की लगा ले। सुन भाई, और 33 साल का छोरा हो गया। सुन भाई, जो जी पेट में था, इससे चाला नहीं गया, या पड़ गई, पड़ के न इसकी हालत होगी खराब। उस टाइम पर 3-4 दिन बस ऊमणी धूमणी रही, ऊमणी धूमणी रही। ठीक है, वा बीरबानी की परछाई आज तक है इस घर में। जो बीरबानी की परछाई दिखा करती, बुझो भाई। दिखा करती। हाँ, बोलो, हाँ, ना। हाँ, बोला बाबा। फिर मैंने भी कही है। मैं रे मेरे नहीं हूँ। फिर भाई देख ले कितने साल की, 65 साल की बूझा भी दिखा है। 65 साल की बूझा दे। थारे बाप दादा ने ना माना, केसर मलवाओगी। ठीक है, यो भी क्यूकर आया, यो भी बता के जाऊंगा। थारा भगत था ना, वो लेके आया था, जिस तरह तू भगत बन रहा, तन्ने रुचि सुच्ची हो कि अपने घर का अपना होकर अपनी मरोड़ पीवे ना पीवे ते फोड़। ठीक है। उस टाइम पे कोई भगताऊ नहीं चल रही थी। जो बात गलत हो तो बता। फिर यो थान बनाया भाई घर का आगे, किसने बनाया, किसने नहीं बनाया? यो थान जो बनाया, किसने बनाया? अरे बहनचोद, अरे। अच्छा, अगले आप बताओ। सुनो भाई, आड़े या बीरबानी, एक तो बेऔलादा मर रही है, थारे पड़ोस की सै, गाम की है, के थारे हाड़ लागती है, यो बताइए मन्ने। जिसकी तम कहोगे उसकी हाँ भरूंगा भाई। बेऔलाद। मेरी जानकारी का कितना बूझ है। हाँ। भाई, थारे परिवार में हो, अड़ोस पड़ोस में हो। 10 साल में, 20 साल में, 30 साल में। हाँ, बड़ी है। हाँ, गलत हो तो बता दी। ना, ठीक है। मैं भी मेरी बात सुन, जुबान की मसानी न मान के चाहती। अच्छा। पूछा ना, उन भगतां की बात ना है, जो न्यू कह पंचायत कहते ना, और फिर न्यू कह इब आया भाई बावरी, भीखा सेवादार, बुझा, वो दूंगा जो इनके कहने भीतरी। ठीक है, और जो माला में नहीं ना, पितर ने, वो बुझा नहीं आवेगी। ठीक है, एक ये बेऔलादा मर गई। बेटी के कई बारी हाथ पैर भी मुड़ जा है। पूछो। गलत हो तो बता दिए। इब ताई भगत ने नहीं देखी बेटी, अर ना मन्ने देखी बेटी। ठीक है ना? मुकड़ो लिया? हाँ बाबा। हाँ। या आड़े ते बामणी जा रही है। थारे गांव में भी देख लो। बामणी आड़े भी माने है। ये ना मानते मन्ने बेरा नहीं, पर बामणी आड़े भी माने है। एक बामणी भी मर रही है। हाँ, मर रही है बाबा। या पुरखा की बात चल रही है। बामणी क्यूकर मरी? कुआ था, कुआ था, कुएं में डूब के मर रही है। आज कम से कम कितने साल हो गए? या 65 साल की बुढ़िया, या बताओ, नहीं तो मैं बताऊं। गलत हो तो बता दिए भाई, बुझा। और इस बामणी ने रोहतक में भी धोखा, मकड़ौली में भी धोखा है। और भाई, कई जगह धोखे रहे इसमें। क्यों? सेवादार थे उस टाइम पर, मेरे जिसे चालते चालते बांध ले, बांध ले तो पर्चे ने पर्चा, खाने ने चीज, ठीक है ना? दो पितर आए भाई मेरी समझ में, दो पितर, अरे हाँ, दो पितर आए भाई। ठीक है। मान लो भाई, दो पितर। पितर तो हमने मानने, जो हमने तो बेरा ही नहीं। बेरा ही। तेरा बाप भी तो बेटा 60-60 साल का है, 70 साल का, उन्हें बूझो। इन्हें ना बेरा जी, आपको बता दो। नहीं बेरा। सुनो भाई, मैं बताऊं, मैं बताऊंगा। देखो, हाँ की हाँ करे, ना की नाट जान, नाट जी। कोई जाने 100 कोस की, कोई जाने 10 कोस की। हाँ, जिस जगह तुम बैठे, उस टाइम पे होम होया करते। बूझो। कितने साल की बताई? हाँ भाई। हाँ है। भाई, गलत हो तो बता दी। ना, ठीक है, हाँ, बड़े बाबा। भाई देखो, झूठी हाँ नी भरवाऊंगा। ना, झूठी क्यों भरेगा? और जो कोई मेरे से टक्कर लेने वाला हो तो मेरी बात सुन ले, कोई भगत हो। हाँ तो कौन सा गाम है भाई? बाली बाबा। बाली में भी आ जाइए भाई, भीखा सेवादार बोल। क्योंकि हर की बेड़ी और कूका की मेड़ी, कोई सा ही भगत आ जाइए बाली गाम में भी, छुट्टी दे दी जाओ। मेरे जिसी बुझा नहीं बताई होगी, 10 भगतां धोरै हांड आया होगा। हांड आया कि नहीं? कौन से कौन से जगह गया? मेरे जिसी बुझा नहीं मिली होगी? नहीं मिली ना? हैं? नहीं मिली ना? हैं? बहनचोद। मसाणी न धोखली होगी तुम। धोखा करते। पहले उस टाइम की बात बताऊं, तेरा बाप जवान था उस टाइम पे, ना तो मसाणी। एक ये हो, बासोड़ा धोखा करती। बुझ ले, ना केसरमल धोखा, अर ना कोई धोखा। उस टाइम की बात बताऊं, आज तो न्यू कहे 36 भगत, अच्छा 36 बात, और 36 देवता ने धुकवा दे। गलत है? ना, सही हो। ठीक है, उस टाइम में तेरा बाप कुछ भी ना धोखा। फिर तेरी पीठ का एक छोरा और जा रहा। जा रहा हो। गलत तो बता दिए, बुझा, भीखा सेवादार। जा रहा हो। ठीक है? सही। गलत है ना? क्या सही है? सही है बाबा, सही। इसी बुझा ना मिले कितने भी। न्यू करो भाई। हाँ। एक गिलास पानी मसाणी के नाम में लेके थान पे सढ़ आओ, जाओ। मत्था टेक, घरां तेरी है। घरां तेरी है। दूसरे की घरां ना है। अड़ै मत्था टेक। मत्था टेक। राम बोल दिया, अड़ै मत्था टेक। मत्था टेक, मत्था टेक, मत्था टेक। मत्था टेक बाबा। हाँ, मत्था टेक। मत्था टेक, घरां तेरी है। मत्था टेक, मत्था टेक। अपने घरां तो मत टेक भाई बाबा, इसमें क्या? जाना नहीं है रे। मत्था टेक। जाना नहीं है। अरे बोल राम। बोल राम। ये बोल राम। बोल राम। हाँ। राम आगे पाछे? अरे भाई। राम आगे पाछे? आगे। एक सै क दो? राम देख के भाई। बैठा हो। बढ़िया, बीच में रे। ये नू बता दे, कौन से देव की सवारी? हाँ। हटना नहीं है। कौन सा देवता? नाम बताना। भूत है, प्रेत है, बावरी है, कालखा है, कालखा तो देश ने दे रहा। हटा बाबा पाछे ने। हटा इसने, हटा। हटा दे इसने। यो एक रोग है। देख, ए, गौ माता भी बोल पड़ी। सही बात है, गौ माता भी चाहिए। चढ़ जा। बुझा ही समझ में। भाई बाबा बुझा सारी। हैं? समझ आई। भाई, इनका बुलवा वाला जीवन। हाँ, बता। अनिल। बुझा समझ में आई बाबा। अरे, बहुत से आदमी नू कह दे हैं, वीडियो ने देख के, क्या ही नहीं कह आदमी होंगे। हाँ। क्या है ना? कह दे बाबा। भाई, तुम मत बोला करो, अगले नू कहेंगे ना भाई, इनका पेटा भरा होगा ना, आगे जी बोलूंगा। भरा भाई पेटा कुछ? हाँ, पेटा तो भरा बाबा। भरा, सुन भाई, फिर वो भगत कौन सा था जो जमुना जी ले गया था शिखर दुखारी में? ले गया था। कौन सा भगत था? कौन सा था? वो चमारिया का था। चमारिया का, गाम चमारी है के? हाँ। शिखर दुफेरी में ले गया और बाण भी ना आया। ले गया था ना? ले गया था। क्या विधि बाणी पे ले गया भाई? किस विधि बाणी पे ले गया? ले चले तो गए। देखो नू क्या करे भगता के 36 आसन है। कोई की ये तो काम कर दे, कोई की ये तो काम कर दे। क्यूकर ले गया था? सारे मतलब जगा के दे दूंगा। वो तो जागा है, जब ना पता है। देखो भगत भैया नू कह रहा है, कोई आया इनके घर में और शिखर दुफेरी में जमुना जी ले गया, नू बोला, भाई, उड़ै तै चलत बनाऊंगा। ठीक है? ठीक है। अच्छा, फिर दूसरा एक भगत और आया, शमशान घाट में उतारा पहुंचाया। शमशान घाट में उतारा पहुंचाया था। यहाँ पर पौवा दिया था। तेरी बात चल रही। कलेजी दई थी, के दिया था, मुर्गा दिया था, के दिया था? इनका तो नहीं मेरा, के दिया था। अच्छा, पर शमशान घाट में उतारा। एक सुनो भाई। मिठाई में माफ दिया हूँ, मेरा सुनो भाई। देखा, भगता के फेर को मैं देख, 36 आसन। किस भगत ने बुरा बताऊं और किसने भला बताऊं? हैं? देख, इन सदनू को ना, ये थारा काम नहीं है। मैं अपना आप पे दिया। के बेरा भाई दिया है कि ना दिया? सही बात है। के बेरा दिया है कि ना दिया? सही बात है। आज भी ये आदमी उड़ै की उड़ै है। उड़ै की उड़ै है। बेटी में परेशानी है। यो बालक के रूप में इसकी माँ ने भी दिखा। देखा होगा। यो जिंदा है भाई। झोटा मिला था एक, थारा आखा आगे। झोटा मिला। नू बोला भाई, बहुत से आदमी कहते हैं कि भाई शिव शंकर मिल गया, बळद मिल गया, झोटा मिल गया, शिव शंकर मिल गया, है ना? हाँ। आड़ै जिंदा है। जो तीन बारी घर बना, थोड़ा थोड़ा करके बना, बुझ ले, तीन बारी घर बना। ठीक है, जिंदा है। एक नून है पीछे तै, और एक नून तै चीज आ रही है, तीन। घर खुले है, कितने बड़ जाओ, घर खुले है, कितने बड़ जाओ। एक या बीरबानी की परछाई, 65 साल तक, 65 साल तक, या बैठी 65 साल। बताई दी भाई। बताई दी। 65 साल तै उम्र घट गई कालका। न्यू कहते कुहाते मर गए भगत, एक मोहनी की कालखा तै बच जाइए, एक खर की कालखा तै बच जाइए, एक मरघट की कालखा तै बच जाइए। मरघट की कालखा है जो बेटी के पेट का दर्द नहीं जा लिया, कालजे का दर्द नहीं जा लिया। बूझ ले, जो बेटी का कालजे का दर्द, कालजा पकड़ रहा था। ठीक है, कितने बालक थे? दो। दो। जो बेटे थे ना, वो तो चले गए, जो बेटे थे चले गए, और तेरी पीठ का भी चला गया, भीखा ने बताइयो। हाँ, चला गया। ठीक है, तो ये मरघट की कालखा कच्चे बच्चे दिए हैं। ठीक है, ठोकर लाग रही है बेटी के। न्यू क्या करे, कपड़े लत्ते पहर के चाल पड़ी बेटी। देखो बेटी मेरे ताई, पंचायत की बेटी मेरी बेटी, ठीक है ना? बेटी के ठोकर इसी लागी जो आज ताई विधि बाणी सुधरी नहीं। यो काले कपड़े, बताइए भाई, काले भी लाल भी सलवार उठी। बूझ के आओ। बुला ले बेटा, ये बुला ले। हाँ, बूझ। बुला ले बेटा, तेरी माँ बुला। बूझो, बूझो। इस माँ धर के ले आओ भाई। हटा ले। कृष्ण। हाँ। कई साल तो तन्ने हो गए बजाते बजाते। हाँ। न्यू बेरा सोच है, खड़ी है, दो है। हाँ, खड़ी है। फिर भी तुम वाह, वाह। पूरे ना आके ना जा। तेरे कपड़े उठ रहे हो। काले कपड़े उठेंगे, गुम होए हो। मेरा कौन है? ना कौन है? भाई, मैं ध्यान भी दिवा दूंगा, बेटी का ध्यान ना आता, मैं ध्यान दुआ दिया करूं। ध्यान कर लो भाई। मैं ध्यान दुआ दिया। ध्यान दुआ। मैं बताऊंगा भाई, भगत ने शुद्ध बुद्धि में न्यू कही थी, तीजा की बुझा दी। कही थी? कही थी बाबा। मैं तो था भी ना, भगत ने थारे तै बताई, तीजा की बुझा दी। हाँ, कही थी। देखो, सामण में, सामने लाग रहा होगा, लाग जाएगा। हाँ, लाग रहा होगा। सामण में बेटी के परेशानी बन गई, तीज पे कोई भाण भणोइया, भाई बंधु कोथली लेके भी आया। गलत हो तो बता दिए भाई, भगत ने न्यू कही थी सामने, तीजा की बात आई थी। हाँ, बताई थी बात। परेशानी बन गई। आज तक कितने दिन हो गए ब्याह में? 8 साल हो गए। 8 साल। और ये मैं बताऊं बूझा, 4 साल। उस टाइम पे तेरी छोरी पेट में थी। बुझ? उस टाइम पे परेशानी बन गई, बन के ना कौन आया था? बहू का भाई तो होगा। हाँ, हाँ। आया था। आके वो चला है और बेटी के 3 दिन परेशानी रही। 3 दिन। हाँ, 3 दिन परेशानी रही। देखो, न्यू क्या करे, फिर कहूँ, भीखा ने भी कह दी, जिस भगत धोरे बूझ ए नहीं आवेगी, वो क्या कहेगा? मैं कहूँ भाई, हर की पेड़ी, गूगा की मेड़ी, कोई सा भी आ जाइए भगत टक्कर में। तीजा की ये बूझा बताइए, बताइए ना। हाँ। सुन भाई, पहली बार बेटी ब्याह का आई, उसे टाइम थारे घर में पकड़े, थारे घर में बन गई तकलीफ, ठीक है, और बेटी पीहर में ठीक ठाक थी, बूझ ले। हाँ। आड़े पकड़। सुनो भाई, एक चीज सुनो। हाँ। एक मरघट की कालखा। ठीक है, एक यो जिंद बालक के रूप में दिख रहा है। ठीक है, एक यो बीरबानी मर रही है बेऔलादा। ठीक है, और एक बीरबानी मर रही है कुएं में। चार होगी। और फिर यो केसरमल बावरी, पहले इसने निखार ले, पहले इसने निखार ले। देखो बावरी, बावरी, तू तो भूत बन गई। जिस तरह सुनो ना, ये पगड़ी बांधे बैठे हैं ना, नुए थे बावरी। ठीक है, पगड़ी ते अलावा कोई नहीं थी कुछ भी। पगड़ी थी भाई, कंधे पे दोनाली थी। ठीक है, पर वे उस टाइम पे बूझा नहीं दिया करते, मर गए बूझा नहीं दिया। उस टाइम पे बूझा नहीं दी, बूझा देते ना तो न्यू बेरा लाग जाता, चोरी हो रही है, वो तो खुद ही चोर। ठीक है, जंगल में दंगल में लड़ा करते, कोई बूझा कित दिया करते। इब तो भाई मेरी बात सुन ले, बालक बालक में तेरे जिसा वहां आकर ना, उनको बावली है, बूझा दे रहा है। अपना कौन है? पितर और अपना शिव। ठीक है ना? ये तो भाई बावरिया का नाम बड़ा, पर वो भी भगवान है। मेरे ताई नौ बावरी, नौ सिर के ताज। मेरे ताई नौ बावरी, नौ मुंह, नौ नाथ, सिर के ताज। है। शिखर तू फेरी, जो खून आए भाई। आए थे। गलत आई बुझा। शिखर तू फेरी। फिर पतासे भी आए। आए थे। और कुछ सामान आया? भाई, राम ने राम मैं कहूंगा। ठीक है बाबा। और हराम ने हराम कहूंगा। ये पतासे कई बारी आ ली, एक बारी की ना कहूँ, चाहे इनके याद हो चाहे ना हो, कई बारी पतासे आ ली। ये तो न्यू मान ले, भाई जब ते ना ही राह घाट बैठा का दाते रहे, ये तो बाबा राह चाहिए, सीधी बात है। बहू का कालजा पकड़ रखा है, डॉक्टर नू कह दे मिर्गी है, डॉक्टर नू भी कह दे दौरा पड़ा है, बुझ लो। क्या बात है? जिसके मुंह जाना होगी वो क्या कहेगा, एक कालका र एक प्रेत, पर हाथ पैर मुड़ जा बेटी के। फिर के कहेगा डॉक्टर, के कहेगा? के कहेगा? ठीक है ना? बेटी के आज भी हाथ पैरा में दर्द है, यो कालजे का दर्द, हाथ पैरा का दर्द और पेट का दर्द नहीं। जितने भगता धोरै हांडी आया, किसी ने कालका बता दी, किसी ने प्रेत बता दिया, यो पुराना जिंद है जो बालक के रूप में दिखा। ये खड़ा होकर नू बता दे, मेरा पेटा भरा अगला खड़ा हो। फिर अगला कार्रवाई करे, बाबा। हाँ, खड़ा हो। पूछो भाई। बताओ, पेटा भरा इतना। जो बात तैनू ना करने बात, वो जो दिखना। जो बात बताई है, वो जो बुझा। मुंह तो बोल भाई, भाई। जोर से बोल। हाँ। किसे भगत ने बताई हो तो मैंने बता दी। किसे भगत ने बताई हो? और तेरे घर पहली बार आया, तेरा पानी भी नहीं पी लिया होगा भगत। हाँ, पानी तो ना पिया। ठीक है ना? आड़े फ्री सेवा है। पानी का भी गुनाहगार नहीं है मेरा भगत और मैं। मैं छोटा सा पितर हूँ, पानी का भी गुनाहगार नहीं रखता। क्यूकर आज भगत जाकर नू कह दे, कढ़ाई बोतल कर लो भाई, कढ़ाई बोतल करके भगत भी पी के कूदेगा। और भाई पंचायत भी है, ले भाई प्रसाद ले, प्रसाद ले, प्रसाद ले। होवे है भाई? हाँ, नु है। होवे है? हाँ, होवे। आड़े तो तेरे भगत ने पानी का भी गुनाहगार नहीं। बाबा। ईब सुन भाई, थोड़े दिन होए होंगे, थोड़े, नू कह जेरा का शेर बन जा, जेरा का शेर बन जा। गांव में परेशानी आ गई, गांव की बुझा ले, गांव में परेशानी बन गई बड़ी भाई, हैं? मने और के कही है भाई, कौन सा भाई हो? कितना आड़े का है? आड़े का है। अच्छा। देखो, के तो खून की लहू और के खून की बूंद, सारा उल्टा कर दिया गान। पूछ ले। कर दिया बाबा। सैनगा में गां भैंसा में कोई बरकत नहीं, कोई चीज जिनावरा में कोई बरकत नहीं, ना कोई घर में बरकत। ठीक है भाई, चार चीज है। भाई, तो जीवन का रास्ता बता बाबा। जीवन का, देखो, मेरी बात सुनो, जो मरण बताओ वो जीना ही बताओ, जो जीना बताओ मरण बताओ। मरण का रास्ता बता दिया बाबा, अब जीवन का बता दो, बना दो यो रास्ता। उतारा बनाओ, पेटा भर गया ना? हाँ बाबा। तो उतारा बनाओ। आजा भाई मनोज जी, एक बार सुनो। दो चीज तार ली भाई, भारी भरकम तार ली। एक जिन तार लिया, एक अमरगढ़ की कालका तार ली, जो छोरे में हा हू क मचा रखा था। और मेरी बात सुन ले, देखो, बूझा तो मैं आता भी दूंगा, जाता भी दूंगा। सुनो भाई फरमानी, बूझा आता भी दूंगा, जाता भी दूंगा। यो जो छोरे तै लोंग पतासा दे रखा किसे भगत ने, ठीक है, जिबे करड़ाई आ रही है, वो लोंग पतासा भी काट दिया जाओ, ठीक है। और देखो मेरी बात सुने, 65-65 साल की, 70-70 साल की बूझा दे दी, और निरे भगतां ने बिचारां ने आड़ै पापड़ पेल लिए, किसे तै आराम नहीं होया। और मेरी बात, हूँ छोटा सा भीतर आराम करके दिखाऊंगा, जाओ। ठीक है, एक कढ़ाई ली, ठीक है, जाओ, मनोज गया। हाँ, ठीक है भाई, जो मैंने कह दी, ठीक है ना? हाँ, जाओ भाई, पड़ोसियां तक आराम दिखाओ। बोलो कुतुब पीतल महाराज की जय। बोल डीगल के तारे की जय हो भाई, हाथ जोड़ी।